जोहार। जोहार। तो कैसे लगत हे? बहुत अच्छा लगत हे। अउ के बार आ गए? ऐसा मैं पहली बार आवत हँव, लेकिन मैं बहुत अच्छा लगत हे कि मैं ना, मतलब, ये वेशभूषा में, मतलब, ये इवेंट जो है ना, बहुत ही, बहुत अच्छा। उजियार टीम के उद्देश्य ये है, उजियार मतलब होथे प्रकाश, मतलब हमन छत्तीसगढ़ के बोली भाखा ला, मतलब अपन छत्तीसगढ़ के अलावा देश विदेश तक बगराना चाहथन, तेकर बर हमन उजियार करे के उदिम। छत्तीसगढ़िया मन के भी सपोर्ट में रहिथे अउ हमेशा छत्तीसगढ़ के दुख पीरा के ही बात करथे, चाहे वो लोग लइका होय, चाहे वो शिक्षा के विभाग हो या स्वास्थ्य के विभाग हो, चाहे किसान के पीरा क्यों ना हो, भैया हमेशा बात ला उठाथे। बहुत बहुत धन्यवाद भैया, हमन आपका बहुत आभार है। जेन ह छत्तीसगढ़ के लिए काम करही, ओकर साथ में खड़े रहो। तो कोई पार्टी वास्ते नहीं कहत हँव, तो कोई पार्टी बाद में, पहले छत्तीसगढ़िया वाला। छत्तीसगढ़िया है, यहाँ खात हो, यहाँ रहत हो, यहाँ के बोली भाखा सब चीज यहाँ के, एकर इज्जत करना सीखो। नहीं तो युवा मन में बहुत ताकत है, युवा मन बहुत कुछ कर सकते हैं। जागो छत्तीसगढ़िया हो, जागो। संस्कृति हमर चिन्हारी हे, एला बचाना हमर जिम्मेदारी हे। जम्मो जन सकलाहन होके तैयार, आज मनावत हन उजियार तिहार। बिल्कुल, आप मन हा भाई के चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाव संगवारी हो।